कराची जी मकानी चूंड में पीपल्स पार्टी जी अक्सरियत समूरिन 235 यूनियन कमेटियुनि जा नतीजा जारी। 93 यूनियन कमेटियूं हासिल करे पीपल्स पार्टी जो पहिरियों नंबर, जमात इस्लामी जो 86 यूनियन कमेटियूं खटे ॿियो नंबर। आम चूंडुनि में क़ौमी ऐं सूबाई असेंबलियूं जी सीटूं खटींदड़ पीटीआई 40 सीटुनि सां टियों नंबर ते मौजूद। मुस्लिम लीग नून बि 7 सीटूं खटे वरितियूं। जेयूआई ऐं आज़ाद उम्मीदवारनि जूं 3 टीएलपी 2 सीटूं हासिल करे वरितियूं। एमकेएम हक़ीक़ी जी 1 ते कामयाबी। हैदराबाद में बि पहिरियों भेरो पीपल्स पार्टी जो मेयर ईंदो। 160 यूसीस मां 152 जा नतीजा जारी। पीपल्स पार्टी 94 यूनियन कमेटियुनि ते कामयाब। दादू, बदीन, टंडे मोहम्मद खान, टंडे अलयार, जामशोरो, ठट्टो ऐं सजावल ज़िलनि में बि पीपल्स पार्टी जी सोभ। कराची जी चूंड जा नतीजा तब्दील करण जा इल्ज़ाम ग़लत आहिनि। पीपल्स पार्टी जो नंबर 93 खां बि वधीक आहे। सेंट्रल ज़िले में उम्मीदुनि खां घटि रुगो 3 यूनियन कमेटियूं मिलियूं आहिनि। जमात इस्लामी उम्मीदुनि खां वधीक यूनियन कमेटियुनि ते कामयाबी हासिल कई। जमात इस्लामी जो अवामी मैंडेट क़बूल कयो वियो आहे। सूबाई वज़ीर सईद गनी। पीपल्स पार्टी चेयरमैन ऐं परॾही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त मकानी चूंडुनि में साबित थी वियो आहे त पीपल्स पार्टी सिंध जी वाहिद वॾी पार्टी आहे। कराची ऐं हैदराबाद जी अवाम नफ़रत जी सियासत खे रद्द कयो। अवाम वोट जी ताक़त सां जुड़तू मक़बूल लीडर खे वाइको करे छॾियो आहे। हमारी सीटें सबसे ज्यादा है। हक हमारा है मेयर बनने का, लेकिन हमारी पूरी कोशिश है कि हम दूसरी बड़ी जमात है जमात इस्लामी, उसके साथ मिल के काम करें। फैसला किया है, पता नहीं सुबह एक होता है, दोपहर और फिर एक और बात होती है शाम को। वो हम तो बहुत दिन से कह रहे हैं आओ असेंबली में अपना किरदार, लेकिन इत्मीनान का वोट वजीर आजम क्यों लेना पड़ेगा जब वजीर आजम के पास ऑलरेडी मौजूद है अक्सरियत। कराची जो मेयर पीपल्स पार्टी जो हक आहे। जमात इस्लामी सां ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ एतमाद जो वोट हासिल न कंदो। समूरियूं इतिहादी पार्टियूं वज़ीर आज़म सां गॾु आहिनि। इमरान ख़ान पाण क़ौमी असेंबली में वापसी जो फ़ैसिलो कयो। अॻूणो वज़ीर आज़म राति जो 1 ऐं सुबुह जो वरी ॿियो फ़ैसिलो कंदो आहे। तहरीक इंसाफ़ खे क़ौमी असेंबली में वापसि अचणु घुर्जे। वॾो वज़ीर मुराद अली शाह। पंजाब जे निगरान वॾे वज़ीर लाइ हुक्मरान इतिहाद तरफ़ां राब्तनि जो सिलसिलो तेज़। अॻूणो सदर आसिफ अली ज़रदारी वज़ीर आज़म शहबाज शरीफ सां मुलाक़ात करे रहियो आहे। मुस्लिम लीग नून अॻवान मलिक अहमद ख़ान जो चवणु आहे त परवेज़ इलाही जे निगरान वॾे वज़ीर लाइ नामज़द नालनि ते घणो इख़्तिलाफ़ नाहे। मुस्लिम लीग नून सलाह मशवरा मुकमल करे छॾिया आहिनि। आसिफ अली ज़रदारी सां मशवरे खां पोइ बाज़ाब्ता तौरु ऐलान कयो वेंदो। केपी जे वॾे वज़ीर महमूद ख़ान अॼु असेंबली टोड़ण जो ऐलान करे छॾियो। संदसि चवणु आहे त केपी असेंबली टोड़ण बाबति समरी अॼु गवर्नर हाउस ॾांहुं मोकिली वेंदी। आम चूंडुनि में 2/3 अक्सरियत सां समूरे मुल्क में हुकूमत ठाही वेंदी। My message to the Indian leadership and Prime Minister Modi is that let's sit down, serious and sincere talks to resolve our burning issues like Kashmir, where flagrant violation of human rights are taking place day in and day out. वज़ीर आज़म शहबाज शरीफ तरफ़ां भारत खे हिकु दफ़ो ॿीहर ॻाल्हियुनि जी आच। संदसि चवणु आहे त भारत सां पुरअमन तौर रहण जा ख़्वाहिशमंद आहिनि। ॿिन्ही मुल्कनि में जंगनि सां रुगो गुरबत में इज़ाफ़ो थियो आहे। भारत खे कश्मीर जे पुराणी हैसियत बहाल करणु घुर्जे। पाड़ेसरी तब्दील नथा करे सघजनि। इख़्तिलाफ़ ख़तमु करण लाइ संजीदगी सां गौर करणो पवंदो। कश्मीर समेत तकरारी मामला हल करण लाइ ॻाल्हियूं अणटिण आहिनि। इस्लामाबाद चीन ऐं अमरीका विच में पुल आहे। पाकिस्तान मुश्किल तरीन मुआशी चैलेंजनि खे मुंहुं ॾेई रहियो आहे। मुल्क खे मुआशी ॾुखियाईनि मां कढे पंहिंजे पेरनि ते बीहारियो वेंदो। नार जे मुल्कनि खे पाकिस्तान खे मुआशी बहरान मां कढण लाइ भरपूर किरदार अदा कयो। वज़ीर आज़म ऑफिस जे तर्जुमान वज़ाहत कंदे चयो आहे त कश्मीर जे आइनी हैसियत बहाल थियण ताईं भारत सां ॻाल्हियूं न थींदियूं। सुप्रीम कोर्ट बार जे अॻूणे सदर लतीफ़ आफरीदी जे क़त्ल ख़िलाफ़ वकीलनि तरफ़ां अदालती कार्रवाई जो बाइकॉट। सुप्रीम कोर्ट बार जे सॾ ते वकीलनि तरफ़ां अदालती कार्रवाई जो बाइकॉट करे एहतिजाजी मुज़ाहिरा कया।
सिंध में हारिन जे हक़ लाइ जा खोड़ींदड़ शहीद फाज़िल राहू जी 36वीं वरसी मल्हाई पई वञे। गोलाटी में बि संदसि आख़िरी आरामगाह ते हाज़िरी। पीपल्स पार्टी चेयरमैन ऐं परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी तरफ़ां शहीद फाज़िल राहू खे भेटा पेश। संदसि चवणु आहे त फाज़िल राहू जी जमहूरियत ऐं हारिन जे हक़नि लाइ जदोजहद खे विसारे नथो सघिजे। MRD तहरीक में फाज़िल राहू बेनज़ीर भुट्टो सां गॾिजी जदोजहद कई। सिंध यूनिवर्सिटी में MH पंवर इंस्टीट्यूट ऑफ सिंध स्टडीज़ जो इफ़्तिताह। वॾे वज़ीर मुराद अली शाह ऐं सूबाई वज़ीर सरदार शाह इफ़्तिताह कयो। वेबसाइट जो इफ़्तिताह ऐं 3 किताबनि जी महूरत। तक़रीब में मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटी जे वाइस चांसलर समेत अदीबनि ऐं शाइरनि जी वॾे अंग में शिरकत। मेहड़ वाक़े खे 5 साल मुकम्मल। मक़तूलनि जे वारसनि उमर उबाब इंसाफ़ लाइ दरबदर। मेहड़ में करमुल्ला मुख़्तियार ऐं क़ाबिल चांडियो जी वरसी जी तक़रीब। अॼोके ॾींहुं खे जागीरदारानी निज़ाम जे ख़ात्मे वारो ॾींहुं करे मल्हाइण जो ऐलान। उमर उबाब जो चवणु आहे त ज़मीनी ख़ुदाउनि जा ॾींहं पूरा थी चुका आहिनि। इंसाफ़ लाइ जदोजहद में क़त्ल थी वई त खेसि अफ़सोस न हूंदो। जागीराने निज़ाम ख़िलाफ़ संदसि किताब जल्द मार्केट में अची वेंदो। पीपल्स मेडिकल यूनिवर्सिटी नवाबशाह जी शागिर्दियाणी परवीन रिंद इंसाफ़ लाइ दौलतपुर सफ़न जी अदालत में पहिरें उघाड़े पेश। संदसि चवणु आहे त परवीन रिंद जो हू इंसाफ़ लाइ केतिरे अरसे खां दरबदर आहे। जवाबदार बाअसर हुअण सबबि पुलिस साणसि इंसाफ़ न करे रही आहे। हैदराबाद में जो विकिरो कंदड़ पोरियत खे पंहिंजे ई दोस्त क़त्ल करे छॾियो। मोहम्मद अली शेख खे क़त्ल कंदड़ जवाबदार रिज़वान अली शेख गिरफ़्तार। वाक़े सबबि इलाक़े में ॾहकाउ। गढ़ी यासीन वेझो फोर दौरान हिकु ॾोहारी मारिजी वियो। गाॾी में वेठल सिक्योरिटी गार्डन जी फायरिंग में फोरू मारिजी वियो। मारिजी वियल ॾोहारी जी ॻोठ डिगपुर वासी अंगण मारफाणी तौरु सुञाणप। मारिजी वियल ॾोहारी जो लाश संदसि साथी पाण सां गॾु खणी फरार थी विया। नवाबशाह में मुबैना तौर दुकान मां चोरी जी कोशिश दौरान वापारिन हथां हथियारबंद मारिजी वियो। मारिजी वियल हथियारबंद जी सुञाणप दिलदार तौर थी।